ए प्रेम भाई पढ़ाई लिखाई छोड़ करके पुलवा पर उदास काहे बैठली हो? अरे की कहिए अजीत भाई, बहुत बड़ा टेंशन में ही हो। अरे कौन टेंशन हो प्रेम भाई? अरे वो बगलवा वाली छौरी न है, घरा तर जो सटले है। अच्छा वो हो? हाँ ओकरा से हम पहले क्लास से प्यार करते आ रही है अजीत भाई। पहले क्लास में पढ़ो ली तब से ओकरा से हम प्यार करते आ रही है। अच्छा होल्ला की जरी खुल के बताओ तब हेल्प करवाओ। अच्छा ठीक हो। बगलवा वाली छौरी के माई सास लगू है, हई बगलवा वाली छौरी के माई सास लगू है। म्यूजिक बाय अमन रॉक। जब से देखलिए ओकरा बस गेल दिल में, दिनमा या रतिया कटू हो कोई मुश्किल में। जब से देखलिए ओकरा बस गेल दिल में, दिनमा या रतिया कटू हो कोई मुश्किल में। सवाली सूरतिया ओकर मोहनी मूरतिया हो झकास लागू है कि हई बगलवा वाली छौरी के माई सास लगू है, हई बगलवा वाली छौरी के माई सास लगू है। हसी हम रात छवरी बतियाबो है, सुतला में बेरी बेरी सपना में आबो है। हसी हम रात छवरी बतियाबो है, सोची सोची बतिया के प्रेम दिलदार के मन उदास लगू है कि हई बगलवा वाली छौरी के माई सास लगू है, हई बगलवा वाली छौरी के माई सास लगू है। रिकॉर्डिंग बाय सवेरा फिल्म्स।